पैसा चुनी 20, दासी यो रीजन कस्तासु फियाली मंगा उबायो जिजमम सरा फील्ड फील्ड सीशी रे दही वे बाड़ी ना चापेरा हवा इलाका पकम के जिदा फल कोर्स पकी वे बड़े बाड़ाई बाने वो लगाई दगा इलाके तर दे सवेले शी फील्ड और दगा रे लका सेम फॉर एग्जांपल मंगवायो जमम सरा द कॉलेज प्रिंसिपल नो द कॉलेज द प्रिंसिपल आर्डर चेते दा इप्लाई की गी द कॉलेज द दीवालु बोर पयो स्टूडेंट का या पयो लेक्चरर औ प्रोफेसर का या पयो क्लास फोर का द कम जी बोरे द कॉलेज द दीवालु वाज लेट सपोज द स्टूडेंट द टीचर द प्रोफेसर दा द दी कॉलेज द दी गेट ना आउची नो द प्रिंसिपल से वर्षा ही सरकार रिश्ता मीन दैट चिता द प्रिंसिपल डज वजीर आजम इमरान खान दे आर्डर इप्लाई की गई पयोकस बाने पर जोरिस्डिक्शन ऑफ पाकिस्तान की सेम फॉर एग्जांपल द देना यो सड़े लड़े अफगानिस्तान ता या के लंदन द लड़े नु द द अगा आर्डर चे दे अगा पदे बाने खातर शो जमा खबर कोई दी जब ओ आई एम चे द दे आर्डर चे दे पर जोरिस्डिक्शन ऑफ पाकिस्तान न जी यो सड़े वो तो नु द इमरान खान पे आर्डर खातर शो क्लियर द इन सेम केस इव बाड़ी दा उदा दजमा के पे ओरिजिन के मौजूद था नो खुदा पर हर जे के दा दा बा दजमा के सेंटर तराजी जमा खबर वाली कोई नहीं चलता बराजी दजमा के सेंटर को फर्स के दा बाड़ी मंग से बड़ा हेड को दिया वा हम से की दजमा के सेंटर तराजी कोई नहीं अक्सर कस्ता सोफियाली अक्सर माशुमान दखल मोर प्लान ना क्वेश्चंस कई राउंड अबाउट डेली 15 या 10 क्वेश्चंस जी दी आर मार्शल कर के तासो चाहता जवाब जरूर दे पर आगे की यो क्वेश्चन दा हम कई या तासो कड़े भी या तासो चाहता और इधर भी रियो क्वेश्चन पे के दा हम कई चे जमुक सारा मामा पापा ची यो बॉडी मंग द कत न बरा उलु वो दा कम सी तरसी चत सी ख्याल हम स्टा वो जी यो बॉडी मंग द कत न बरा हिट ठीक दा लगा मंग मतलब मंग पूर्त जुमे मंग चाहता सी तासु चंद्रा क्वेश्चन और लेते लेगा वड़ो ना मैंने खा लगा बस बेहद सही था बोला इस वड़ो बजे इतनी बताने को तासु बहुत दुरी आची ठीक था लगा नो आगे वो तो वही अगर मोर प्लार और तदासी जवाब और कई वो इकले चिमंग बार अजू करना बार रवान सु योजे तक और नो आज ता आगे ता तरखा आवा या लेवा नई सी लाई आगे ता मंग पूरा सुन द आगे ना बयान ना मंग काता रात दे शो ना बरा रात दे शो तो सी योजे तो नहीं करने दी दिया हुई थी हाँ लेकिन मतलब ताने चीज़ था वास नस्ता सु दुकली दी गलत आवर ऐसे तो सी मारूंगे उन्हें जेल तक पाते बस बे लेवा नई सी लाई तरह सी अलग मतलब दादे फोर्स खातर پوے سے پکھا رہا نو دزما کے نہ چاپے رہا ہوا علاقہ پکم کی چداخ پل فورس پہ یو بلے باڑے وانی اپلائی کی دا علاقے تا دزما کی فیلڈ ہوئی دس پوگمائی نہ چاپے رہا ہوا علاقہ پکم کی چداخ پل فورس پہ یو اسپو بلے باڑے وانی اپلائی کی دا دسے چھ علاقہ دس پوگمائی فیلڈ ورتا رہے گی دنوار نہ چاپے رہا ہوا علاقہ چدا پدی کی پل فورس اپلائی کی سورتا ویلے شی الگا دس پوگ دس نوار فیلڈ ورتا ویلے شی نو زبا اس راشن کی فیلڈ سے شے دے دس مک نہ چاپے رہا ہوا علاقہ پکم کی چدا پل فورس پر ایوے بلے باڑے والی اپلائی کی دا علاقے تس ویلے شی گریویٹیشنل فیلڈ ورتا ویلے شی سو ویلے شی gravitational field the region around from earth
region around Ram Earth in which exerts its force on another body is called gravitational. تزمکه چافیرا هغه علاقه پکم کې چې دا خپل فورس په یوې بلې باړۍ باندې اپلای کې څه کوي شي ګریویټیشنل فیلډ د ریجن اراوند فرام ارت تزمکه نه چافیرا هغه علاقه پکم کې چې دا خپل فورس په یوې بلې باړۍ باندې اپلای کې دغه علاقه ته څه ویل شي ګریویټیشنل فیلډ ورته ویل شي څه ته ویل شي خان ګریویټیشنل فیلډ The region around from Earth in which exert its force on another body is called gravitational field. This makin achafira haga ilaqa pakam ki chi dakhpal force pa iwe bali baadai bani iplai ki daga ilaqe ta gravitational field ta veleshi. Dar ta yaad shu? Haa. Usta sa lagmah ki ugo ra. Alaka disi field chi pa aga ki zamung sara. Disi yung field chi pa aga ki zamung sara. Total work disi ugo ra gari. یا ورک فلارا انحصار نہ کرے سو تو ریشی کنزرواتیو فیلڈ زمان خبر باندې کوئی بھی دا فیلڈ ان وچ ورک از انڈیپینڈنٹ ان دا پاتھ فالو بائی اپ دس یو فیلڈ چې په هغه کې ورک فلارا انحصار نہ کرے سو تو ریشی کنزرواتیو فیلڈ ورته ریشی کنزرواتیو فیلڈ دا فیلڈ ان وچ In which work is independent on the path followed by a body. By a then deviation. The field in which work done, total work become zero is called conservative. ګونادسی فیلډ چې په هغه کې ټوټل ورک د زیرو برابرې یا ورک ډن چې د اپ کې پلارا انحصار نه کوي دسی فیلډ ته ځای شي کنزرواتیو فیلډ د فیلډ ان وچ ټوټل ورک بیکم زیرو آر د فیلډ ان وچ ورک از انډیپندنت ان د پاث فالوډ بای ا باډی از کال کنزرواتیو فیلډ هغه فیلډ چې په هغه کې ورک پلارا انحصار نه کوي یو دوی دسی یو فیلډ چې په هغه کې زموږ سره ورک صحیح دا زموږ سره ټوټل ورک د زیرو برابر شي څو درشي کنزرواتیو فیلډ د کنزرواتیو فیلډ ټو ډیفینیشن کوی شو ورا او نه لا بس انډیپندنت ورک انډیپندنت ان د یو دوی ټوټل ورک بیکام زیرو چې دا دوه ډیفینیشن یو به کول هغه فیلډ ته بس کنزرواتیو ډیفینیشن کدوړه فیلډ لهغه زما سره ډیفینیشن یې نشو کولای کولای دا په پیټ ته ځکه کنزرواتیو نشه نه کوم معنی مې پېژې دا ورک په فیشن نه دی وره لکه صبر وکړه خو ته نه راغله نه صبر وکړه زه پوینټ ګور کوم کوله ته ته وګورم ها بیا خبرې او زویلیشن زمانه کوېشن د سیګریږي چې تاسو دا فروکا چې ګریویټیشنل فیلډ دا کنزرواتیو دی او کنه دی کوېشن دا دی سټوډنټس gravitational field is a conservative field
تاسو ویلا ثابت کړو چې زموږ سره ګریویټیشنل فیلډ دا کنسرټیو فیلډ دی او کړی.